छोरा होया है। छू मंतर कली कलंदर, ये। बाळां नै सही ढंग तै राख्या कर, ठीक सै? अर यो बटन क्यूँ खुला छोड़ राख्या है? कितनी बार कह राखी है? गर्मी लागे। लगवाऊं गर्मी? ढंग तै रह लिया कर। दिखा, हो गया इब रेडी। मेरा बैग तो दे दो। ओहो, ले आऊं सूं बेटा। पापा लिया। बस हो गया वो तेरा काम, छोड़ आऊं इसने? छोड़ आओ। ले बेटा, अर ध्यान तै जाइए। माँ का गिफ्ट। आराम तै लेके जाइयो। हाँ, हाँ, तन्नै घणी फिकर सै, मन्नै तो फिकर है कोनी। देख लिया माँ? फिर मेरा लाडला बेटा है। भाभी, भाभी। भाभी। तमन्ना है। भाभी, भाई। भाई। मम्मी। तमन्ना। भाई, थोड़ा उठा ले, चक्कर आके पड़ी। सुना के? क्या हो गया? क्यों, क्या उठा ले, क्या हो गया? टाइम कोनी। मम्मी, बोल ले ना, रूस क्यूँ रही है मेरे तै? दादी, कह दे ना मेरी मम्मी नै, बोल लेगी मेरे तै। भगवान, कौन सी सजा दे दी? एक बेटे तै उसकी माँ ए ले ली, अर इसनै तो न्यू भी ना बेरा अक या कित गई अर कित ना गई। इसी के बीमारी होगी, डॉक्टरां नै पट दे नै कह दी अक इसकै तो कैंसर है। पर ना, हमनै क्यों ना बेरा पट्या इसकी बीमारी का? अच्छी चहकती हांड्या करती, के मजाल कदे सर में भी दर्द होया हो। अर आज कति चुपचाप पड़ी है। बोल ले ना तमन्ना, एक बै बोल दे बस। माँ, संभाल अपने आप नै। देखिए, या छोटी सी जान तेरे स्यामी बैठी है, के बीतेगी इसके ऊपर, के जवाब देवेगी तू? अर माँ, या तो बीमारी इसी है, बेरा ए कोनी लागदा। जा जावे है ना, तो माणस नै गेले लेके जावे है। गुल्लू, वार होण लाग रही है, बुला ले माणसां नै। राक्षस, राक्षस, मेरी मम्मी जला दी। समर, बेटा। राक्षस है यो। बेटा, मेरी बात तो सुन। समर, रुक तो बेटा। राक्षस, मेरी मम्मी जला दी। समर, बेटा, मेरी बात तो सुन। पापा, राक्षस। समर, बेटा, रुक तो। मेरी माँ जला दी। बेटा, मेरी बात सुन। पापा, राक्षस हो। समर। पापा। बेटा, मेरी बात। मेरी माँ जला दी मेरे पापा ने। पापा, राक्षस। दादी। क्या हो गया? मेरे पापा राक्षस है। क्यों? मेरी मम्मी जला दी मेरे पापा ने। आज बेटी। मेरे तै दूर हो ले। समर। बाहर चलो मेरे तै। अच्छे बच्चे नू नहीं करा। दादी, कह दे, मेरे तै दूर हो लेगा। बेटा, डर रहा है, यो माणसां का बच्चा नहीं, हम चला गए, यो मेरी माँ जला दी ना। बस। किते कोनी गई मम्मी, मम्मी तो आड़े है। तेरी मम्मी भगवान धोरे गई है। हाँ, आज मैं तो, आज मेरे तै ना बोले जाओ। भाई, डर रहा है, तू जा, तू जा। बस बेटा, बस। थोड़ा सा। माँ, चिता जलती देख ले, मन लग गया। समर, पापा बेटा ना नहीं बोल्या करते। मेरी माँ जलाई ना। बस, बस, कोना जलाई तेरी माँ। तेरी माँ आवेगी। देखा, जो सेठ आया था कि बढ़िया काम कर गया। एक तो बरंडे कह गया और मूर्ति धरवावै सै, कम से कम भी 10-11 लाख रुपया खर्चा कर गया। और पूरे गांव में रुक्के पाट रहे सैं, इतना दान पुण्य करके गया सगला। तो धर्मात्मा तो है इसा आदमी। देख, कदे या छोरी कितनी हंसती खेलती रहा करती, सारयां तै बोलना चालना, अर इब बस दो ही ठिकाने रह गए। के तो घंटे घंटे मंदिर में बैठी रहे, अर के टोकणी ठावै कुएं पे। बस सारी जिंदगी इसकी। मेरे तो सैनी एक चीज का भय हो रहा, कदे या छोरी अपना दिमाग का संतुलन ना खो बैठे, किमे उल्टी सीधी ना सोच जे। 24 घंटे फिक्र रहण लागी इसकी। फिक्र तो स्याणा मन्ने भी रहण लागी। नू नी समझ आती, या पहाड़ बरगी जिंदगी सै क्यूकर कटेगी। अर इब तो मैं इसकी एक हंसी खातर भी तरसगी। मेरी बेटी हंसती खेलती अर एक जिंदा लाश बनगी। समझ नहीं आता इसका के राह घाट बैठेगा। इस भगवान के भी खेले निराले। अरे सोचा तो नू थे अक ले किमे टाइम बीत जाएगा तो या छोरी भूल जाएगी। फिर बस इसके तो वही दो चीज याद रहेगी, के तो कुआ अर के मंदिर। जो इसके सपने थे, जो इसकी मन की इच्छा थी, सब किमे मार बैठी। बेरा नहीं था म्हारे पे के पाप हो रहा। अर 24 घंटे मंदिर में रहवां, उनकी सेवा पाणी करां भगवान की, अर म्हारे साथ यो दुख। अर सैनी, एक चीज बता दे, इसका के कसूर था? कोई बीरबानी सी होगी अक जो खुद नू सोचेगी अक मैं विधवा हो जा, वो भी बालकपण में। ये फिर समाज किसा है, स्याणा। क्यों नहीं कबूल करता, क्या है? माँ, मेरी दादी ने कही थी, उल्टी आओगी तेरी माँ, और मन्ने बेरा है, तन्ने इसे रास्ता ते ले गए थे। माँ, उरे भी कोनी, पर माँ, तन्ने मैं बुलाऊंगा, मन्ने बेरा है, तो पापा ने जलाई थी। उरे भी कोनी। माँ, इब मैं बताऊंगा, मैं तन्ने कुकर बुलाऊंगा। ना बोलदी ना तू मेरे तै। माँ, तेरा समर तन्ने याद करे है। मैं तीन बार गिनूंगा, देख लिए, तीसरी बार में के तो बोल जाइए, नहीं तो इस कुआं में पड़ूंगा। माँ! यो किसका बालक सै? अपनी माँ ने याद करण लाग रहा है। एक तरफ तो नू कहवै है अक माँ जला दी, इसका मतलब तो मर ली होगी, और दूसरी तरफ नू कह जै वा ना बोली तो यो मर जाएगा। यो तो नादान सै, कदे सच में डाक मार जा। हे राम। माँ! समर! माँ! समर! के करण लाग रहा बेटा तू? हैं? माँ कित है? बेटा, तू मन्ने ना देख सकता। क्यां तै माँ? पर मैं तन्ने देख सकूं। मैं तो राम के घरां हूँ ना। माँ, मन्ने देखणी तू। बेटा, तू मन्ने ना देख सकता, मैंने बताई तो। के हो गया लाल, क्यों दुखी हो रहा है इतना? मम्मी, तू आ जा ना। आऊंगी बेटा मैं, बस थोड़े दिन और। पर आज जो तू करण चाल रहा था ना, या गलत है। अपनी माँ ने दुखी करना चाहवे सै के तू? तो मम्मी, तू दिखती तो कोनी मन्ने। मैंने कही ना तेरे तई, अक मैं राम के घरां सूं, तावले ही आऊंगी। तो मेरा जी कोनी लगदा। लाल, तू एक बात बता, तेरे धोरे इतना बड़ा परिवार सै, तो अपने परिवार में रहा कर ने। मेरा जी कोनी लगदा परिवार में, तू आ। अच्छा ठीक सै, मैं पक्का प्रॉमिस करूँ हूँ, मैं दिखूँ ना दिखूँ, पर तेरे ते बात करण मैं रोज आया करूंगी उरे। उरे? पर इसी हरकत दोबारा नहीं करेगा ने? ठीक है, तू उरे आओगी के? मैं उरे आऊंगी, पर बात सुन ले, जै दोबारा मरण चाल्या ना, तो मैं जिंदगी में भी बात नहीं करूंगी तेरे ते। जै तू ना बोली, तो मैं फिर तो मरण चालूंगा। ठीक सै फिर, जाऊं सूं मैं। मैं भी जाऊं। हे भगवान, यो किसका बाळक सै? अर कड़ै इसका परिवार है? पर कुछ भी हो, इब तो रोज मन्नै उरै आणा ही पड़ेगा। बाळक बुद्धि सै, थोड़े दिन में शायद समझ जावैगा। लागै इसकी माँ इब्बे कुछ दिनां भीतर मरी है, जब्बे तो इतना परेशान हो रहा है। माँ तो चीज इसी हो है। के बात बेटा, खाली ले आई, पानी कोनी ले आई? ओ बाबू, पहले तो मेरा ध्यान ना रहा, मैं उड़ै बैठी रही और फिर भीड़ घणी होगी थी। हाँ। फिर है ना, मन्नै भी भूख लाग रही थी, तो मैं सोची रहण दो, मैं आ गई। अच्छा, फिर बेटा? माँ, आज बेरा उड़ै के होया? घणी बार तो मन्नै नू लाग गई, उड़ै एक छोटा सा छोरा था और बेरा नी किसका था, खो गया लागै है। उसकी माँ मरोड़ी है ताजा ताजा। उसकी बात बतावै थी अक मेरे पापा नै मेरी माँ जला दी। बेचारा कुएं में पड़न चला गया था। वो तो शुक्र मान माँ, आखिरी मोमेंट पे वो जब रुक्का मारण लग गया ना, माँ कै तू आजा, मैं कुएं में पड़ूं हूँ, मैं बोल पड़ी। मैं डोली की ओट में तो उसनै देखी कोना, और मैं उससे बात कर आई कई देर नै, सारी बात बतला लिया। पर माँ, वो लास्ट में नू बोल्या अक एक प्रॉमिस दे दे माँ, अक तू मेरे तै रोज बात करेगी, ना तो मैं कुएं में पड़ जाऊंगा। और मैं प्रॉमिस कर आई। यो तो बेटी तन्नै बहुत ही अच्छा काम करया। नू है, किसे का बाळक बचाणा ना बहुत धर्म का काम हो सै। अर बेटी, अगर मान ली उसनै तेरे तै वादा ले भी लिया, तो चली जाइए, के हो जाएगा, उसनै थोड़ा सा प्यार मिल जाएगा। हाँ माँ, और बाबू, बहुत प्यारा बाळक था, छोटा सा। मैं तो नू सोच रही हूँ, तड़के उस खातर कुछ बणा के भी ले जाऊं। नू है ना, मैं दिखण की टाल कर दूंगी, पहले धर आऊंगी। जब वो बात करेगा ना, जब उसनै बता दूंगी कित धरा है, वो चाह में भर के चीज खावैगा। नू सोचेगा, ऊपर तै उसकी माँ लेके आई है। ठीक सै बेटा, ले जाइए। ओ, खाणा तै याद आई, माँ, तो मन्नै भूख लाग रही है, मैं खा ल्यूं रोटी? हाँ, खा ले। हाँ बेटा, खा ले चा। देख श्याणा, कितने दिन माँ हंसी बोली सै, सिर्फ उस बाळक के कारण। मन्नै तो नू लागै है, वो बाळक बाळक नहीं, भगवान का रूप सै। भगवान का रूप सै। आज कितने दिनां बाद छोरी के मुंह पर हंसी दिखी। आज मेरा भी काळजा सीळा होया। अगले हो सके उस बाळक की मारी उसके मुंह में पड़ गया, भूल गया सब क्या है ना। वो जिद्दे तो कहा कर ना, भगवान सबकी सुणै, इसकी भी जरूर सुणेगा। बात सही कहो श्याणा, ना तो इतने सालां तै कोई भी बात करते, हाँ, कर लूंगी माँ काम, बस यो ही सुणने मिल्या करता, इसके अलावा कुछ नहीं। और आज इतने साल बाद मेरी बेटी खुल के हंसी सै। भगवान, मेरी बेटी की खुशी आगै किसे की नजर ना लगाइए, न्यू ही हंसती बोलती राखिए उसनै। मैं उसनै रोटी खुआ दूँ। हाँ। दादी। हाँ बेटा। आज एक बात बताऊं? हाँ। आज मेरी माँ नै मेरे तै बात करी। सच्ची है? सच में। मैं कह्या करती ना, अक तेरी माँ बात भी करेगी और एक दिन तेरे तै मिलण भी आवेगी। होगी ना पक्की मेरी बात? अच्छा, इब है ना, तू माड़ा मुंह ना करिए, फिर है ना, तेरी माँ देख लिए, सच्ची में आ जाएगी। फिर तो नू बोली, हाँ। रोज बात करण आऊंगी तेरे तै। हैं? सच में। इब तेरी माँ तो सारे कै है, पेड़ पौधा में भी है। अच्छा। तालाब पे भी है, और तेरी माँ कुआं पे भी है। भगवान जी नै तेरी माँ तै ऑर्डर दे राखे हैं, अक तेरा जी करे तू उड़ै जा। और वह देखिए, तेरे धोरै भी आओगी, पर एक शर्त पै आवेगी, जब उसका बेटा क्लास में पहले नंबर पै आवेगा, वो पेट भर कर रोटी खावेगा, वो सारे बाळकां की गेल्या खेल्या करेगा, वो अपनी दादी की कहाणी सुण्या करेगा, जब आवेगी तेरी माँ। प्रॉमिस करेगा ना, ये सारे काम करेगा? पक्का? हाँ, पक्का। इब न्यू कर, फटाफट रोटी खा ले, आज पेट भर कर रोटी खाइए। तेरी मम्मी नै बात करी है ना तेरे तै? हाँ। हाँ। मेरी मम्मी फिर बात करी, मेरे तै मिली तो कोनी। देख, आज तेरे तै बात करी है। हाँ। थोड़े दिन में तेरे तै मिलण भी आ जाएगी। एकदम तो थोड़ी आओगी, तेरे घरां भी आवेगी। तो ये बुला दे ना, मैं बात कर लूँ, रोटी गेल खाऊंगा मेरी मम्मी के। तू गेल्या खाओगा ना, फिर तेरी मम्मी नाराज हो जाएगी। न्यू कहेगी, मेरा बेटा मेरी कही ना मानता, मैं उससे बोलती कोनी। तब तन्ने रोटी खाणी पड़ेंगी। और एक दिन तेरी मम्मी जरूर आओगी। चल भीतर चल, छाड़ दे इसी नै, और मैं मेरे बेटे कै रोटी घालूंगी। तो आजा। चल, आऊं। आजा तो। हाथ धो आऊं। हाँ, ठीक। हे भगवान, मन्नै इसा लागै छोरी के दिमाग पर गलत असर पड़ गया। भगवान सुण ले, कुछ तो दया कर ओड़ बाळक पे, कुछ तो रहम कर। जब तन्नै माँ भेजी है धरती पर, तो माँ तै वंचित क्यों राखै है? मेरे पोते की सुण ले। बेटा, मुश्किल तै आँख लागी है छोरे की। माँ ए माँ, माँ ए माँ करे है। ना ढंग तै खांता, ना पींता। जा आँख लाग भी जा है, तो चिमका लाग के उठे है। तो मन्नै तो देख, भाई बोले जब क्यूकर डर के ना दूर भाज जा, हाथ भी ना लाण देता है ना। इसकी तो वो शक्ल देखणा पसंद ना करता। इब उसनै न्यू थोड़ी ना बेरा है अक मरया पाछै जळाया करैं। हाय, मेरे पापा नै मेरी माँ जळा दी। जै यो हाल रह्या ना बेटा, इसा ना हो कदे मेरा पोता भी चल्या जा। एक घा तो भरया भी ना है अर दूसरा बर्दाश्त नहीं होगा कती भी। छोरा पागल होण नै हो रहा है। दिखा ले गुल्लू किसे अच्छे से डॉक्टर कै। डॉक्टर आली बीमारी कोनी माँ या, मर्ज बैठ रही है माँ के नाम की। काश वो उस दिन उड़ै ना जांदा, तो ये सारी चीज होणी ए ना थी। माँ, भाई ठीक कहण लाग रहा है, डॉक्टर धोरै इसका के इलाज सै? इब तो बाळक सै यो, इसकै आगै खुल के न्यू भी ना बता सकते अक इसकी माँ इस दुनिया में कोनी। जुकर जुकर बड़ा होगा ना माँ यो, आपे समझ जाएगा। बेटा, छोरा तड़पता नहीं देख्या जा रहा है। डॉक्टर कै ले जा, कोई ना कोई दवाई तो इसी देंगे अक उसनै नींद आ जा, उसका दिल डट जा। अरे भतेरे अच्छे अच्छे डॉक्टर हैं। देख्या तो मेरे पै भी ना जांदा माँ। तो भाई, जब माँ कहण लाग रही है, एक बार दिखा ले, दिखाण में तो किम्मे कोनी जांदा। इब देखिए, भाभी की गेल्यां के बणी, हमनै तो बेरा भी ना था इस तरह की कोई बीमारी भी आ जाएगी। कदे छोरा भीतरे भीतर इसा गम पाळ ले, वो गम कोई बीमारी का रूप ना ले ले भाई, दिखा ले एक बार तो फिर। ठीक सै माँ, जै तम घणा धक्का करो तो अमित तै बात करके देखूंगा, उसकी जाण में होगा तो कोई बढ़िया डॉक्टर। माँ। हाँ बेटा। कड़ै जा रहा समर? खेलण जा रहा के? भाई, समर घरां तो सै कोन्या, 2-3 दिन हो गए। क्यों? वो उस कुई ही पे जाया करे, बोले मेरी माँ आवे है, मेरी माँ मेरे तै बात करे है। बाळक सै, दिमाग में वही बात बैठी है। उड़ै डोली पे बैठ के अपणा आ ज्या है, तो उड़ै जा रहा होगा। तो माँ, आ जाया करता इस टाइम ती तो, इतनी वार तो लाया ही ना करता। हाँ, आज वार कर रहा बेबे। फिर तू फोन फान कर दे रे माँ, मेरे तो मैं आ जाऊं रे। तेरे तो सहारा के लागेगा? कोई बात ना, फिर चाल ले, बाड़े क्यों खड़े हो? टोहणा तो पड़ेगा, आया क्यां तै कोनी। ले माँ, लेके आऊं उसने। तू बावळा के, तन्ने देख के तो और दूर भाज जाएगा। चल, आपां चलेंगे। तू आ जाइए, पर तू गेला चल, दूर खड़ा हो जाइए। हाँ। चल माँ। चल भाई। इसी बात बताया कर माँ। तो मन्ने के बेरा था, मैं तो खाली आ जाएगा बाळक सै। उड़ै गए थे, के रहा कि मैं बताया भी कोनी। के रहा था? डॉक्टर ने तो इसी दवाई बता दी जो मुमकिन ए कोनी। क्यों? क्यों के? कितना रुपया लाग जो, आड़े तो नहीं तो दूसरे देश में तो मंगा लेंगे, रुपया की तो बात ए कोनी, इसी बात क्यों करो आप? बात रुपया वाली ना है रानी। फिर? डॉक्टर ने न्यू कही है, जो छोरा ठीक करना है तो गुल्लू ने दोबारा ब्याह कराना पड़ेगा, इसती माँ का प्यार दोबारा देना पड़ेगा, जब वो छोरा ठीक हो सके है। बता, या के कही डॉक्टर ने? हैं? म्हारे पाछे तो राम करड़ा हाथ धो के पड़ लिया। के के सपने सजोए थे। जब भी किमे सोचा हाँ, जब भी किमे ऐसा हो जा है, सब किमे माटी पलीत हो जा है। इब न्यू सोची थी, अक आप ठीक होगे, अपणे पायां पर खड़े होगे, तो अपणी एक नई दुनिया बसावांगे, किते बाहर किराए पर रह लेंगे। लोगां नै बात मिलै है कहण ती, अक छोरी आड़ै बैठी है, बटेऊ भी गेल्यां बैठा है। इस तरह के शब्द सुणना ना चाहूँ थी। फिर भगवान इसा रूस्या, वा भाभी अपणे धोरै बुला ली। अरे इब देख, लहू की बूंद, इकी गेल कितनी करड़ी सजा देण लाग रहे हैं ना। एक बात कहूँ शाणा, डॉक्टर नै किमे गलत ना कह्या, इस घर नै भी बहू चाहिए। मेरे भाई की भी उम्र के होई है, पूरी जिंदगी न्यू एकला क्यूकर रहवैगा? छोरे नै माँ मिल जाएगी, मेरी माँ नै बहू मिल जाएगी, यो घर फिर तै हरया भरया हो जाएगा। बात तेरी ठीक सै, लेकिन एक बात और सोचण की है, इस टाइम पे कितनी मुश्किल आवै ब्याह करण में, अर इतनी जल्दी छोरी कित तै मिलेगी? तो जल्दी की आपां नै के तोड़ है, बड़े नाल देख परख कै नै इसी छोरी नै ल्यावांगे टोह कै, जो मेरे भतीजे नै माँ का प्यार दे सकै। अर सारी दुनिया पाणी की ना भर री, पा जाएगी इसी कोई छोरी। चल ठीक सै, करांगे बात, माँ तै भी करूंगा और गुल्लू तै भी करूंगा, नाटै था वो तो। हाँ, उसके नाटे काम थोड़ी चालेगा, मैं भी समझाऊंगी अर माँ भी जोर देवेगी, आपे मान जाएगा। छोरा कोनी दिखदा उन्नै। माँ, आज तो आई ए कोनी, कितनी देर होगी बैठे नै। किमे गलती हो तो माफ कर दिए, पर आ जा तू एक बार। मन्नै तन्नै वादा करा था ना, फिर तू क्यों वादा तोड़न लाग रही है? मेरे में किमे गलती हो तो मन्नै माफ कर दिए, पर तू आ जा बस एक बार। माँ, आ जा ना। हाँ, दादी नै एक बात कही थी, तेरी माँ सारै है, पत्थर में, घास में, के बेरा मिल जा। माँ, बोल नै। माँ, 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 कड़ै सै तू? बोल ले किते हो तो। माँ, आ जा नै। देख कितनी बीमार हो रही सै, अर फेर को डटी न, बिना बताए चली गई। तू छोरी का ख्याल नहीं रख सकती? श्याणा, भतेरी समझाई थी, ना मानूं तो के करूं, अगली उठ के चलती बनी। तो और किते जावै कोन्या, के तो मंदिर में हो हाथ, मन्नै बेरा पाटा। चल छड़ छड़ उस कुएं पे पावैगी, और तू कित जा। हाँ, उसका तो वो ही ठिकाणा सै। वो ठिकाणा। रोज उस पे जावै सै वा तो। माँ, तू नू कोनी मानै ना, आवै ना, तू लुकम छिपाई खेलण लाग रही है, वा तीन गिणन आली बात करूंगा। माँ, तीन गिनूंगा, देख लिए। एक, माँ, माँ, बेटा। माँ। क्या करण लाग रहा है तू? माँ। बावला हो गया के? आ गई तू। खड़ा हो। आ गई तू। बावला, तू इब कूद जाता इसमें। मौत है इसके भीतर। पागल हो रहा है के तू? तू आई कोनी। या तेरी मरोड़ ना, इस छोरे नै भी ले बैठेगी। कितना समझा लिया, न्यू कोनी हाँ भर दूं, उन्नै माँ के प्यार की जरूरत सै। इन बातां टाइम कोनी बेबे, चल झट दे। हे बाकी ने मैं चालू तो दूं। उरे बैठ। पागल, इसी हरकत कोना करया करे। आई बात समझ में? तू आई कोनी। आज मैं तन्नै अपणे साथ लेके चलूंगी, ठीक सै? ठीक सै। आगे तै कोन करे नी इसा काम। तू मेरे गैल है तो मैं क्यों करूंगा? मैं किते कोन जाती, तू ही मर जाता। चला जा, चला जा। बेटा, जा, पहले इन्हें भेज, पहले इन्हें भेज। बेटा, जा तू। पहले भेज, जा। जा। बेटा, तेरा बाप है यो। न्यू ना बोला करते। न्यू ना बोला करते। मेरी माँ जलाई नै, अर आज मेरी माँ उल्टी आ गई, पर मैं इस तै कदी नफरत करूंगा? तन्नै जलाई क्यूँ मेरी माँ? जा। इस तै कोन्या जलाई बेटा तेरी माँ। जलाई है, मन्नै देखी खुद नै, मैं बावली बूझूं के? मन्नै तेरी माँ जलाई है। मेरे धोरै ना, मेरे धोरै ना। या तेरी माँ है ना? हाँ। तू न्यू कह मन्नै तेरी माँ जला दी। फिर तेरी माँ जलाई किसने? जब तेरी माँ आड़ै है तो। तो उल्टी आई है। मरे होड़ उल्टे ना आया करते बेटा। मेरी माँ मर गई। मेरी माँ कद मर गई यार, मेरी माँ? वो मन्नै यो उरै मिला था, ले जाओ, मन्नै ना बेरा था यो थारे घर का। मैं कोन जाऊं, मैं कोन जाऊं। मन्नै ना बेरा था सच में। माँ कित जा है? कित जा माँ? किते कोन जाणा, मैं चलूंगा गेले। मेरा बेटा पागल होण लाग रहा है, मेरा पोता है, बचा ले इसनै, यो तन्नै माँ कहे है। मैं भी चाहूँ हूँ मेरे बेटे की जिंदगी में रंग भरे। माँ खोई है इसनै अपनी, अर तेरे तै लगाव हो गया, शायद कोई ना कोई रिश्ता बण्या है, हमनै भी माफ कर दे, हम तन्नै समझ ना पाए। आप तै भी माफी मांगू, उस दिन भला बुरा कह दिया, भूल गई थी अक इसा मोड़ आवैगा, आपके स्यामी ल्या के खड़्या कर देगा। आज मेरा पोता मौत और जिंदगी के बीच में, तुम ए बचा सको बस। क्यों? के करो हो? आज खुद पै आई, तन्नै सब किमे याद आ गया। क्यों? आज तेरे पोते की जान का वो है ना, हैं? तेरे बेटे की जिंदगी में रंग भर जाएंगे। अरे उस दिन मेरी भी तो बेटी मरै थी, मैं भी चाहूँ था ना अक मेरी बेटी के जीवन में रंग भरया जा। फिर जित तो न्यू कहो थे ना, या एक विधवा है, विधवा है या, मैं मेरे घर की बहू नहीं बना सकती। अरे मन्नै कोई न्यू तो बता दो, जिसकी डोली घर तै उठी ए ना हो, वो विधवा कुकर होगी? अरे थाली में बैठा के बालकां के फेरे दे दिए तो के उनका ब्याह हो गया, हैं? अरे यो समाज कह दे है, ब्याह हो लिया, मरणा जीणा किसे का हाथ में कोन्या होंदा। यो तो जो बेमाता नै जितने सांस भर राखे हैं ना, यो खिलौना है, उतना ही चलेगा। फिर कौन समझावै इस समाज नै? इननै तो इतना खुद पै नहीं पड़दे हैं ना, इतना दूसरे का दर्द याद कोनी आंदा। अक हाँ, तू के वचन बोलण लाग रही, के कहण लाग रही, उनके दिल पै के बीतेगी। उस टाइम तो बस खुद का ए आप्पा दीखै। हाँ, मेरे में तेरे जितना कलेजा कोनी अक मैं किसे बालक की जान के साथ खेल जाऊंगा। इसका मेरी बेटी तै लगाव है ना, तो मैं हंसते हंसते अपनी बेटी नै कुर्बान कर दूंगा। ले जा, तेरे पोते की भी जान बचा ले, मेरे भी न्यू सिड़क हो जाएगी। हाँ, जो मेरी बेटी नै या भगती करी सै, ये लोगां के, इस समाज के ताने सहे हैं, या भी अपने जीवन में थोड़ा खुश रह सके। ले जा। मैं आखिरी बार माफी मांगू। मैं मानू मेरी गलती बहुत बड़ी है, पर रिश्तेदारी बना लो। रिश्तेदारी तो मन्नै बना ली, फिर आप तै हाथ जोड़ के एक विनती करूँ सूं, जो आज तै मेरी छोरी नै दर्द सह्या, इसनै जो दुख ओटे, इस तै कदे दुखां का सावा मत आण दियो इस पै, यो सावा मत आण दियो। मेरी बेटी नै हमेशा खुश राखियो, और कुछ ना चाहिए हमें थारे तै। मेरी बेटी की जिंदगी में रंग भर जाएंगे, और माँ बाप नै के चाहिए?